तो भाई लोग तू लोग अपना लाइफ में बहुत सारा कार फोन के देखले हो लोग, अलग अलग ब्रांड के, अलग अलग कंपनी के। तो देख लो भाई लोग, आज हमारा पास एगो अलग हट के कार फोन बा, लेकिन ओकरा साथ ही भाई लोग तालो के बड़ी जरूरी बात बता दी। हमारे पास रिव्यू में आइल बा बहुत ही छोटा छोटा फोन, जना के फीचर एंड्रॉइड से भी आगे बा, नेक्स्ट लेवल एक फीचर बा, कतई जहर वाला ये सबके फीचर बा। तो एक भी रिव्यू बहुत जल्दी आई, गिवे भी सबके आवे वाला बा। लेकिन दोस्त आज हम बात करे वाला बानी स्नेक्सियन कंपनी के तरफ से आए वाला बोल्ड के 1K वाला कार फोन के। और देख सकता लो बिल्कुल ही छोटा सा फोन बा, और कोनो मतलब कार फोन स्पेशल लड़की खातिर ही बनावल जाला। अगर बॉयफ्रेंड गिफ्ट देता सन अपन गर्लफ्रेंड के, तो इहे सब खातिर ही बनावल जाला स्पेशल में। लेकिन एक फीचर हमरा अच्छा लागल, और एक फ्री में गिवे भी तालो के करे वाला बानी, मतलब कहू एगो लकी सब्सक्राइबर के मिले वाला बा बिल्कुल ही फ्री में ई वाला कार फोन के। तो चलो भाई लोग, सबसे पहले का फीचर देखी जा, और बीच में ही हमने जाने में जा कि कैसे तू लोग एक करके बिल्कुल ही फ्री में ले सकता लोग। देखो लो भाई लोग, एमे तार लोग 32 MB के रैम और साथ ही में 32 MB का इंटरनल स्टोरेज देखे के मिल जाए, जो कि काफी हद तक अच्छा लागल। लेकिन SD कार्ड भी लगा सकल लो। तब तू लोग सोचो, बोलो भाई 32 MB के इंटरनल स्टोरेज काय खातिर दिले बा। देखो भाई लोग, ये खातिर दिले बा कि तू लोग कॉल वगैरह के रिकॉर्डिंग कर सकल लोग फोन में ही बिना SD कार्ड के लगाए हुए। थोड़ा बहुत रिकॉर्डिंग तालो के हो जाए, जो बाद में सुन सकल लो। काफी हद तक अच्छा लागल, मतलब मजा ही आ गल। 32 MB के बाद भाई कम से कम 13-14 MB तो खाली रही, उतना में तो बहुत सारा रिकॉर्डिंग हो जाए। उससे छोटा फोन से रिकॉर्डिंग करे के बाद तो नॉर्मली बहुत ज्यादा हो जाए, और लुक वगैरह मामले भी फोन अच्छा बा। देख लो भाई लोग, एको जन डिस्प्ले बा 1.44 इंच के डिस्प्ले बा, जौन के क्वालिटी ठीक ठाक ही बा। लेकिन ज़्यादा धूप में ले जे बोलो तो कोनो खास क्वालिटी ई देवे वाला नहीं के, जैसे कि देख सकता है लो। मतलब डिसेंट में एकर ब्राइटनेस बा, और मतलब नॉर्मली ही मानल जाला। लेकिन दोस्तों गिरला के बाद से एकर डिस्प्ले खराब हो जाला, फूट जाला, बिल्कुल ही डिस्प्ले पर लाइट ना आवेला इस सब फोन में। देख लो भाई लोग, ई फोन में तार लोग के 800 mAh के बैटरी देखे के मिल जाई, जो उनके डिसेंट बा। ज़्यादा कोनो बैटरी बैकअप खास देवे वाला नहीं है। नॉर्मल में देला 1 दिन के बैटरी बैकअप देला, जना के तुम बैटरी चबलो तो निकालिए सकल लोग। ई रिमूवेबल बैटरी बा, लेकिन सिम जब लोगे बोलो तो बैटरी तो तालो के निकालो ही पड़ी, तबे जाके सिम लगी। और ई माइक्रो USB से चार्ज होला, और साथ ही में तालो के हेडफोन जैक देखे के मिल जाए। तो मतलब ठीक ठाक ही बा, और 1 दिन के बाद से तालो के फोन चार्ज कर ही पड़ जाए। ई फोन के ज़्यादा कोनो बैटरी बैकअप खास से अच्छा नहीं है। देखो लो भाई लोग, जैसे तालो के पीछे 3 कैमरा दिखाई देते हो, तू लोग सोचो तो बोलो भाई 3 गो कैमरा बा फोन में तो काफी हद तक अच्छा बा। लेकिन ऐसा कोनो भी बात नहीं है, और सारा डमी है। एगो में डमी कैमरा लागल बा, और एगो फ्लैश लागल बा, और एगो कैमरा बा, जौन की एक और मेन कैमरा बा, ओरिजिनल कैमरा बा। तो 1.3 MB के कैमरा बा, जना क्वालिटी काफी ही ज़्यादा घटिया बा, मतलब बिल्कुल ही घटिया बा। लो लाइट में तो बिल्कुल साफ होबे ना करी, और पीछे तालो के फ्लैश लाइट देखे के मिल जाए। तो 700-800 के फोन में तू लोग इतने ही उम्मीद रख सकता लो, ए से ज़्यादा कोनो तू लोग उम्मीद नहीं लोग रख सकत कैमरा से। देख लो भाई लोग, एमे तू लोग 2G के स्पीड से नेट वगैरह भी चला सकल लोग, एक भी ऑप्शन दिले बा। साथ ही में एगो और एक फंक्शन बा कि मान लो लोग तहार लोग पास एंड्रॉइड फोन बा, जैसे तू लोग का कर लो कि हेडफोन ना खरीद लो लोग, ऐसा नेकबैंड वगैरह, या तो फिर ईयरबड वगैरह खरीद लो, ब्लूटूथ से कनेक्ट करके फोन वगैरह उठा लो। सेम ई काम इससे कर सकल लोग। तू लोग फोन चाह लो तो कोनो नंबर पर लगा सकता है लोग, नोटिफिकेशन वगैरह देख सकता लो ब्लूटूथ से कनेक्ट होला के बाद से। और साथ ही में भाई लोग देख लो, फोन तालो के बड़की फोन में आइल, तू लोग पॉकेट में रख ले बारो लोग, तो ई फोन के उठा के तू लोग फोन के उठा सकता लोग, ई रिसीव कर सकल लोग। बिल्कुल ही अच्छा एमे ई एगो फीचर लागल बा। ई ब्लूटूथ फोन बा, मतलब सही है बा, ठीक ठाक बा। सिम चाहबो लोग तो लगा सकल लोग, दूगो में सिम लागेला, एगो SD कार्ड भी लागेला। देख लो भाई लोग, जैसे कि हम तालक बतानी कि स्पेशल लड़की खातिर बनावल बा, तो एक और बेटम भी कोनो खास ज़्यादा आवाज़ ना करेला, रात के समय में ज़्यादा कोनो दूर तक ना सुनाई। जैसे और सारा कीपैड फोन के वाला ही बेटम खट खट बाजेला, उतना कोनो खास आवाज़ ना करेला, जाने से कि पता चले वाला नहीं खेल, लड़की सन के तो छुपाइए के फोन चलावे के पड़ेला। तो ठीक ठाक ही बा भाई, मतलब नॉर्मल बा, डिसेंट बनैले बारसन, अच्छा ही बनैले बारसन। लड़की खातिर तो बेहद ही अच्छा साबित फोन होला। कार्ड फोन चाहे कोनो भी कार्ड फोन होला, और लड़की खातिर स्पेशल बनावल जाला। देख लो भाई लोग, ई फोन तो ठीक ठाक बा, नॉर्मल में सही ही बा। और मतलब एक तू लोग ऑफलाइन चाहे ऑफलाइन कहीं से भी परचेस कर सकता लोग। अलग अलग दुकान पे जो अलग अलग दाम पे मिल जाए, 700, 800, 900, 1000, 1200, 1300, 1400, 1500, जैसे दुकान में जो बोलो वैसे दाम पे ऑफलाइन में तालोग के मिल जाए। ऑनलाइन में यदि तू लोग परचेस करे चाहता लोग तो 900 से लेके तालोग के 1100 के बीच में दे के मिल जाए। एक दाम बढ़त घटत तो रहेला, तो एको कोनो फिक्स प्राइस नहीं है कि इतने एक फिक्स प्राइस बा। जैसे दुकान में जो बोलो वैसे मिली। ऑफलाइन सस्ता मिलता है तो ऑफलाइन ले लो, ऑनलाइन सस्ता मिलता है तो ऑनलाइन ले लो। ये फोन का लुक वगैरह भी काफ़ी हद तक अच्छा बा, और सब कुछ अच्छा लगता है। लेकिन लड़की खातिर स्पेशल बनावल गइल बा, और एमे कचौड़ा वगैरह का भी आवेला, तो ओकर भी रिव्यू खातिर नहीं आइल, ओकर भी आई जब तक हम रिव्यू करें। देख लो भाई, फोन ही ठीक ठाक बा, खरीद सकता लोग यार बेझिझक। और बात रहल गिवे के, तो भाई लोग यदि तू लोग एक फ्री में लेवे चाहता रहो, तो तहार लोग के चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा के स्क्रीनशॉट लेके कुछ अच्छा से कमेंट करके ओकरो स्क्रीनशॉट लेके हमारा इंस्टाग्राम के जो यूजर आईडी है एडिएटर राजा किटेज, ओइ पर तू लोग जाके आ ओकरा बाद से हमके फॉलो करके, फॉलो कैला के बाद से तू लोग हमारा के वजह पर्सनली मैसेज करिए लोग। हम केहू एगो लकी सब्सक्राइबर के बिल्कुल ही फ्री में ई फोन देवे वाला बानी, बिल्कुल ही फ्री में।
तो जल्दी से जा लो भाई लोग, एक फ्री में लेवे चाहता लोग तो जल्दी से जा लो, चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा के स्क्रीनशॉट लेकर यार जल्दी से इंस्टाग्राम पे मैसेज करा लो। तो चलो भाई लोग एक साथ वीडियो करते हैं समाप्त, मिलते हैं से अगला वीडियो में, तब तक खाली बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।